आज ई कळजुग रे मायने बाबूता सिद्धादे री नखत बना री सदा कळा है। अर जठे आंरो स्थान बण जावे, जठे आंरो धाम हो जावे, बठे अर चंदवारा लाग जावे, पाण री नाडी हागणी है। लोग धोळे दिन रा डरता, जे खनकर निकळ जावता नी जण कहता बेड़ा नहीं होतो तो या था नन कहता माथो दुखे, नाडी खनकर आयो और फेंटोड़ो हो गयो जिके में कोई फरक कोनी। आ नाडी हागणी है, देख लो, फेंटोड़ा ओड़ा मिटे अठे। कारण के अठे नखत बना री आ एक निज धाम बणी है, सिसोदिया ढाणी रे मायने। भोळो भगत मोहन सिंह सेवा करे, दो टेम अगरबत्ती धूप ध्यान करे। आवो भगत होवे जिके ने कोई भभूति तोंती देवे, और भगतों ने परचा होवे जणी नाडी रे ऊपर मेहमा होवे। और नखत बना री एक कळा है, कळजुग रे मायने एक बाळक रो रूप है, और ई बाळक रे रूप ने कोई लखे, जिका रे नखत बना हाजर होवे तो कांई नखत बना रे आगे अरदास करे और कांई बातां बण जावे। दिन दूणा दिन धामने रे दिन दिन कळिया नाडी री पाळ। दिन है नाम नखतेश रो सिद्ध भगतां रो प्रतिपाल। तारा जी बिच में चंदलो धणी धोरा बिच में धाम। नाम लवूं नखतेश रो धणी मारो पूर्ण करो सब काम। तो नखत बना, यां तो ये धाम चार है। प्रथम धाम सोलखिया ढाणी, दूसरी धाम काली नाडी, तीसरी चारणवाळा और चौथी गड़ियाला गिराछल। चार धाम रो धूणो है। और धूणो ही हर धाम रे माथे चेतन होवे, धूणे री आ भभूति भगत देवे के ले जो भाई, भभूति माथे विश्वास राख्या और बिल जरूर नखत बना थारे भली करी, काया रो कष्ट मिटी। लूणे गांव रा भीखजी नाम रा नाई होता, हमें तो स्वर्गवास है, लेकिन पहली टेम रे मायने आ गिराछल धूणे री चेतना बांरे हाथों होड़ी है, और बाने सपने रूपी रे मायने आपणा बाबे दृष्टांत दियो, हेलो करियो। के यो कितो ये तो सैन भगत है, मनुष्य जीवन है, और सेवा करने रो लायक है, और भगवान रो भगत है। अरे बेटे बाप, हूँ तो नींद लेवे है, नींद लेवे नी जणे, आ नींद तो 4 दिन री है, बाकी सेवा करे नी जेकरो नाम अमर हो जावे। तो बी धूणे रे मायने चादर है जिकी भीखजी संतों ने मिली है। और कांई देखो बी चादर री महिमा होवे, कांई देखो नखत बना और दादो निजरनाथ बाबो आपणा बूकियो झालपणो और बैठो करे, कांई देखो धूणे री यार सेवा भोळावे, कांई बातां बण जावे। देखो यार आनंद अलग ही आवे ने, कन्ने कन्ने बैठ पणार हुणे गावे जणे, कन्ने बैठे जण जय बोले तो ही ठा पड़े भाई, हाँ जय बोले, नहीं तो तार जाते के मोंडो मुक्कू ही जो करोड़ा बैठा रे बोले न कोई चाले। जय बोले भैया, देखे जागणिया जाणे, जय जाणे। पण आज हम इयां ठा पड़े के जागण पाण री नाडी रे ऊपर लागे। क्या बात है, वाह भाई तार जी, बोलिए धूणे रे श्याम की जय हो, जय हो। अरे बाप जी वो, हे पकड़ जगाई म्हारी बाम धूणे रा धणिया। अरे पकड़ जगाई म्हारी बाम। अरे धूनी रे धाम पर ले गया रे सिर हैरान रे जाम। अरे धूनोड़ी रे धाम पर ले गया रे सिर हैरान रे जाम। बोलो धूणे रे श्याम की। अरे किसी रे धरा में देश आपरो रे, अरे किसो रे थारो गाम, अरे किसी रे धरा में देश आपरो। दियो। अरे पकड़ जगाई म्हारी बांवर धूण रा धणिया, ए पकड़ जगाई बांवर। अरे जूनी रे धाम पर ले गया रे सिद्ध नारायण रे गाम। अरे जूनोड़ी रे धाम पर ले गया रे सिद्ध नारायण रे गाम। ये भाई जी। ये भाई जी। बोलो श्री श्री नंदनंदन की। अरे पिछम धरा में, अरे देश रे हमारो, अरे चारणियां रो रे गाम, अरे पिछम धरा में देश हमारो, अरे चारणियां रो रे गाम बाप जी हो। अरे चारणियां रो रे गाम। अरे कानूसी गजरा कंवर कहीजो। अरे नखत कहीजे म्हारो नाम बाप जी हो। अरे पकड़ जगाई रे म्हारी बांवर धूण रा धणिया। अरे पकड़ जगाई बांवर। अरे जूनी रे धाम पर ले गया सिद्ध जयरान रे गाम। अरे जूनी रे धाम पर ले गया सिद्ध जयरान रे गाम। तो जद गुरु निरंजननाथ बाबे दादे भभूता सिद्ध और नखत बना लूणे गांव रा बीरजी खेत रे मायने हूता, चौमासे टेम होती अर सपना रूपी मायने जार दृष्टांत दियो, हेलो करियो अर बीरजी संत उठ पणार बैठा होया, ना तो कोई चीज दीसी, ना कोई आदमी दिख्यो। मन में विचार पड़ियो, भाई, आपां खेत में एकला हूता और कोई जंजाल आ गयो है। पर ई धरती रा भाव घणा, आदमी डर घणो होया करे। पाछा हू गया, बखावटे टेम होई फेर दृष्टांत दियो, कह्यो रे, इतो ये तो सैन भगत रो बेटो है, भगवान रो भक्त है। उठ भाई, गिराछर धूणे री चेतना करनी है। अर बा चेतना है जिको वो धूणो थारे हाथ हूँ चेतन होवेला। एक जी बैठा होया, अर कह्यो, बापजी हो कुण थे? आधी रात री टेम में दो बार दृष्टांत होयो है। इयां हूँ मानूं कोनी, पूरो परिचय बताओ। जद सपने रूपी में आपती री में बात करी, सैन रूप आपणा। हंता पूछ्यो, भाई किसो है, किसी तरह में देश आपरो, किसो कहीजे गांव, और कौन राजा रा कंवर कहीजो थे, कांई कहीजे थारो नाम। हे बापजी हो कुण, किसी धरती रा हो? आदमी तो आथूणिया लागो हो, चूंदड़ी रो स्यापो है थारे। बना में पूरो जाणकारी, परिचय, जाणकारी, पहचान देवो जण ठा पड़ी। जण पाछी आवाज करी के पिछम धरा में देश हमारो, चारण वालो कहीजे गांव, और कानू सिंह रा कंवर कहीजूं, नखत कहीजे म्हारो नाम। बापजी पकड़ जगाई म्हारी बांव, जूनी धाम पर ले गया सिद्ध गहराणे रे गांव। जद भीख जी संतां कह्यो, ठीक है, इतनी बात तो होच ली के भाई अण हुणिया है कि नखत बन्ना देवता प्रगट्योड़ा है। पण महाराज बताओ, धूणे रे मांयने कांई चीज है? हूँ काल ने जापणो और थाकोड़ो आदमी हूँ, और कठी लंबी सेवा है, म्हारे है गिरस्ती री सेवा पहली, और गिरस्ती रे मांयने हूँ, इर वास्ते बताओ पहली हैनाण हैनाण। के कांई कोनी, सिर्फ धूणे री सेवा कर दे, थारे हाथ हूँ बठे धूणो चेतन होवेला। भगवी चादर, खड़ो, चीपटा बाबे रा और तुम्बी रा जळ है जिका निकलेला बीं रे मांयने, और बो धूणो चेतन थारे हाथ हूँ होवेला। जद लूणे गांव रा भीख जी ने पूरी बात बतावे, सपने रूपी रे मांयने नखत बन्ना आपणा और बूकियो झालपणा और बैठा करे, जद केवे, चलो भैया। अरे ऊंडी रे गुफा एक अजब दिखाई जगिया। अरे साची रे समाधि जान। अरे ऊंडी रे गुफा एक अजब दिखाई रे सिद्धां। साची रे समाधि री जान बापजी हो। अरे साची रे समाधि री जान। अरे कुंकुर केसर बरस धूणे पर गणपत रा है निशान। अरे कुंकुर केसर बरस धूणे पर गणपत रा है निशान बापजी हो। अरे पकड़ जगाई म्हारी बांव रे धूणे रा धणिया। अरे पकड़ जगाई रे बांव। अरे जूनोड़ी धाम पर रे गया रे सिद्ध हैरान रे गाम। अरे जूनोड़ी धाम पर रे गया सिद्ध हैरान रे गाम। ये भाइयों। ये भाइयों। और कहे ऊंडी गुफा, संतों री एक सैनाणी बताई, ऊंडी एक गुफा एक अजब दिखाई, और साची समाधि री जाण, कुंकू केसर बठे बरसेला जद गणपत रा है निशान। केसर बरसेला, धूणे री टेम होवेला बी टेम। और दो गणेश जी महाराज पगलियां री निशानी मिलेला। जद विश्वास धारण कर ली के वास्तव में कोई बाबो ई धरती माथे आया है और कोई सिद्धि पुरुष रे अवतार मांयने नखत बन्ना एक देवता प्रगट्या है। जण हंता पूछ्यो, बापजी भळे कई हेनाण है तो बताओ कनी। जको हूझे ना बूझ्यो ही चोखो रेवे। तो काई चौथी बात पूछे है, काई कवि कल्पना करे और काई बातां बण जावे। चलो भैया। अरे पंचमुखी रा पांचू देविया, देखो रे बाबे जी रो मान। अरे पंचमुखी रा पांचू देविया, अरे देखो रे बाबे जी रो मान, बाप जी रो। अरे देखो रे बाबे जी रो मान। अरे सत्संग में साधुड़ा देखिया, मुख पर बरसे बाण। अरे सत्संग में साधुड़ा रे देखिया, मुख पर बरसे बाण। अरे बाप जी हो, अरे पकड़ जगाई रे म्हारी बांवर धूण रा धणिया। अरे पकड़ जगाई बांवर। अरे चुनड़ी धाम पर ले गया रे सिद्ध केरा ने जयकार। अरे चुनड़ी धाम पर ले गया सिद्ध केरा ने जयकार। ये भाई जी। जय हो। और जद के पंचमुखी रा पांचों देखिया, पांच देवता, सदा भवानी दायनी सन्मुख रहत गणेश, और पांच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णु और महेश। आ पांच देवता री बठे लीला है। और पांचों ही देवता बठे प्रकट होवेला और पांचों ही देवता री कृपा होवेला। जद ओ धूणो ऑटोमेटिक चेतन होवेला। पंचमुखी रा पांचों देखिया, देखियो बाबे जी रो मान। सत्संग में साधु देखेला तो मुख पर बरसे बाण। बापजी पकड़ जगाई म्हारी बांव, जूनी धाम पर ले गया सिद्ध गिराछर रे गांव। तो कह्यो महाराज, भळे कई निशानी, आ बंजड़ भूमि है, बांडी पर पीछू सर्प गोयरा ज्यादा है, इर वास्ते कोई सर्प री सैंदानी बताओ। जणे भगवान शंकर रो रूप बणायो सर्प सफेद रंग रो, बी धूणे रे मायने प्रकट होयो, वो देख लो। और सफेद सर्प रे वरण रे मायने दृष्टांत होयो, जद भीख जी संतां ने विश्वास होयो कि वास्तव रे मायने है धूणो। जद बी धूणे ने चेतन करियो और बी धूणे रे हाथ लगायो तो आ भगवी चादर ही जकी प्रगटपणी हाजर हुई, ऊपर केसर री बरसात हुई। बा चादर आज धूणे गांव रे मायने आप है कोनी, लेकिन हंता रे घरे पड़ी है, आज भी मौजूद है। भक्तों कदी दर्शन करिया। हाँ, जद भीख जी संत काई तो विचार करे और काई बाबो बड़ो माया आलोप हो जावे और काई बैठा हो पणा और विचार करने लाग जावे और काई बातां बण जावे। चलो भैया। हाँ। दिव्य दीदीवान। अरे सदिव्य सरप ने साथे देखियो रे, अरे सिद्ध संग शिव जी जान बाप दियो, अरे संग शिव जी जान। अरे सिद्धां रे शरणे को बोले सिद्धां दर्शन रा है निशान। अरे सिद्धां रे शरणे को बोले सिद्ध दर्शन रो है निशान बाप दियो। अरे पकड़ जगाई म्हारी बांवर धूणे रा धणिया। अरे पकड़ जगाई बांव। अरे जुनोड़ी धाम पर है यज्ञ सिद्ध जयराम। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नगद मना की। जद सपना रूपी मांयने हेलो कर कयो, सागी सर्प ने साथे देखो सिद्ध संग शिव जी री जाण। अर सिद्धां रे शरणे भीखो बोले दादा ओ दर्शन रा निशान। बाप जी पकड़ जगाई म्हारी बांव, अर जूनी धाम पर ले गया सिद्ध गहरोने रे गांव। इसी प्रकार आ गिराचर धूणे री चेतना उड़ी है सदा। अब एक चावली और करता पछे कार्यकर्ता।